गुरु गोरखनाथ माई केहू बा घर में माई भिक्षा दही माई। अरे बिटिया। हाँ माई बोली। इतना कम उम्र में जोगी काहे बन गईलू हो? का बताई ए माई सुनी। सुनावा। माई के दुलार रहले आँखी के पुतारिया हो मयरिया बिना भटकल जीवन के बाडगरिया हो मयरिया बिना। माई के दुलार रहले आँखी के पुतारिया हो मयरिया बिना भटकल जीवन के बाडगरिया हो मयरिया बिना।
मिलल बा